जात हे। ओ तनी ला जा, तनी की। ए। राखी रहो, तनी ला जा, तनी की। आवत हे, आवत हे। राखी हो, तनी ला जा, तनी की। राखी रहो, राखी रहो, तनी ला जा, तनी के। राखी रहो, तनी ला जा, तनी के। राखी रहो, तनी ला जा, तनी के। राखी रहो, तनी ला। राखी रहो, तनी ला जा, तनी के। राखी रहो, तनी ला जा, तनी के। राखी रहो, तनी ला जा, तनी के। राखी रहो, तनी ला। राखी रहो, तनी ला जा, तनी के। राखी रहो, तनी ला जा, तनी के। राखी रहो, तनी ला जा, तनी के। राखी रहो, तनी ला। ए! कैसे हो? मदन, मदन, मदन। का जाती? मिल गे, मिल गे, मिल गे। कहाँ? जिसको मैं चाह रहा था, मिल गे। काला जी? अउ मैं हा सहगांव में हाँ, हाँ। 1:30 बजे पहुंचे हंव। हाँ, वो तो ठीक है। ओला पूछत हंव, ओला पूछत हंव। काला? कैसे आदमी हो तुम गांव वाले लोग यार? हाँ। मैं 1:30 बजे पहुंचा हूँ, मेरे लिए एक पौवा जुगाड़ नहीं कर सकते हो? ये हमर सहगांव ला ते इसने मंदहा गांव समझ गे का रे? हाँ। अरे पीना तो दूर, ओला देखना भी मन नहीं करे बाबू। ऐसे? बिल्कुल देख ले, एक झन भी नहीं मिलल। अउ ये बाई का कहाथे? कैसे कहिसे? वो भी माई लोगन के जात। हाँ तो? बेचत हे आधी रात। ए, अइसन होय नहीं सके, गांव प्रबंध हे बाबू। ओ बाई का कहाथे? राखे हंव मंद ला जतन के, राखे हंव मंद ला जतन के, राखे हंव मंद ला जतन के, राखे हंव। ये सोज बाई बोल पूछ के आ। हाँ। नित में अभी कभी सियान मन सकलाहे, बैठका सकेल दूं मैं। ऐसे कर, ते तीन ठन अंडा छिलका बनवा के रख। अंडा छिलका? अंडा छिलका नहीं रे, अंडा चीला। हाँ, अंडा चीला। अंडा चीला। अउ दू ठन तोर मोंजा लान। दू ठन में अरे दे। मोंजा? अरे डिस्पोजल कथे यार। हाँ, डिस्पोजल। अउ मैं एक अद्धी लात हंव। ताहने? दूना कका भतीजा मारबो। ए, तोला पीना है तो जाओ, पियो, मारो जा। मैं जाओं ना पियों। ओ कैसे नहीं देगा? अरे काबर दिही, गांव प्रबंध हे बाबू। अरे पैसा में नहीं, फोकट में देगा। अरे फोकट के कोई, पैसा के कोई फोकट में। अभी मंग के लाता मैं। देखत हंव तो से खिला। ऐसन चीज को मांगने के लिए हिसाब से चिल्लाना पड़ता है। हाँ। हाँ। ओ, ए, ओ। भैरी, भैरी। आ, ओ, आ। वाह। ये कोन हे दई? न ते मोर चिन्ह, न ते मोर पहिचान हे। अरे मोला कइसे बुलाथे कथों? मैं तोर पुराना गिराहिक हूँ। अई काय गा? चुप हे तबे, चुप हे। ते कइसे कहा गोठा कई खा पी डास का गा? अरे चिल्ला मत ना वो। अई त चिल्लाहूँ नहीं त कइसे करूँ? जब लाइन लगही, अरे, नहीं सकबे। बता। हाँ। ते 290 के सोन देत होबे भाई। अई? मैं 130 रुपया दूहूँ। बताओ। ए, अभी के तर के अइसे ते हमर गांव में आके रेट ला बढ़ा दिस ठान ले। फेर देबे तेल कोनो मत जाने। मत जाने। तोरो इज्जत बन जाय। बन जाय। मोरो इज्जत रहि जाय। रहि जाय। अई त मैं तोर पइसा ल कइसे करूँ गा? वाह, अभी कहत आत हस नहीं हो। अई, का कहत हंव? राखे हंव मंद ला जतन के, राखे हंव मंद ला जतन के, राखे हंव। अई वाह, ते मंद दारू बात करथस का? ए, कथी देबे? तो घर चला रे ना दे। कैसे माई लोगन मन दारू बात करथस रे? मंदवा दरवा। अरे चुप! दारू गुण ल जानत नहीं हे। अई ले तो बता। हम जानथन। अई? दारू पिए से हाँसत ल रोवाथे। रोवाथे, रोवाथे। रोवत ल हँसाथे। हँसाथे। बड़े बड़े देसी मुर्गा सुहाथे। वो पहला नहीं। अउ एक कन कोई लिमिट ले जादा होइस ना, हाँ। घर में जाके अपन बाई ल नंगत हाँ, हाँ, हाँ। दंड। हाँ, मैं नहीं जानत हंव, कहत हंव, जानत हंव, हाँ। अइसन में तहूँ पियत होबे। तोला लाज नहीं लगत होही। अई मैं देखे हंव त बात ला बतात हंव गा। हाँ, हाँ, कहा? ये जादा दिन के बात नहीं, आज ही की बात ही गा। हाँ। एक झन दरवाहा मन नंगत पिए रहय, कहीं के हाउस नहीं रहय गा। अरे। अई वो तो सड़क के तीर में एकदम चित्ता सुत गे रहय गा। ओहो। वाह, चित्ता? हाँ। चित्ता काला कथे आप? हाँ, मैं जान रहे, एला कथे चित्ता, अइसे। ए, ए, कथे चित्ता। नी जाने दे, लव जनवा दुनिया बाहिर। अई ओकर कहा मुहूँ ल फाड़ रहय गा। ओ, अइसे? हाँ, अउ मासी मन हा ओकर मुहूँ में से निंगत रहय, निकलत रहय, निंगत रहय, निकलत रहय गा। पियइया मन के कोई ठिकाना नहीं रहय। अउ तहन वो। सी, तार का वो पाला बता निभा। हाँ, बता, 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 बता। अई बताहूँ गा? हाँ। अउ एक ठन काकर कुकुर ओ डहन ले गिस गा। हमर, हमर। अई तुँहर ए? हाँ। अउ ओ दरवाहा से उतरिस तेकर तीर में गिस गा। अई ओकर गाल ल अइसन चाटे गा, अइसन चाटे। छी। तब ले ओकर कोई होश नहीं रहय गा। काला बताबे भाई, ये कोई दूसर दरवाहा नो हे, इही हरे। आज हमर गांव नाचा होना हे कहिके बिहने ल पीना चालू कर दिस। पियत पियत लहस गे, गतर नी चलिस, वो दे सड़क तीर में जाके ढलंग गे। एकरे करिया कुतरी एकरे पीछू पीछू किंजरत रथे। बस उठ न मालिक उठ कहिके मुंह कान ला चाटना चालू कर दिस। कुछ नहीं जाने। हे बाई, काय गा? ते कहेस ना, हाँ। मैं दारू पीना छोड़ दे। अई बने करेस गा। अरे पीना तो दूर, ओला छीना भी पाप हे बाबू। एक नंबर बात बोले भाई। हाँ। दारू छीना पाप हे। पाप हे। पीना कोई पाप नहीं हे। आई, लालच लगे हे का? अरे लालच लगे हे, कुकुर ह गंगा जाही त पथरी ल कोन चाटही रे? हम चाटबो। हत तोरे ना। अई आ तो गा। ओए। अई आ तो गा। ए बाई हत मोला बलाथे। अरे मौसी। जा बाबू, जा, जा, किस्मत खुल गे बेटा। लगथे काला म दाल हे। अरे दाल में काला रे। काला हे। काय? अई काय कथस गा? हाँ। ओती जान के मैं तोर से गोठियात हूँ गा। हाँ, हाँ, हाँ। अइसे लगथस, मैं तोला कहाँ चो देखे रही हूँ का? ए तेरे। बस, किस्मत खुल गे। पहचान अस लगथस गा। ओ तेरे। अई त ते कोन गाँव रहिथस गा? तहन तोर के झन लइका हे गा? मोर तो दू झन हे, तब ले एको झन हे कहि दूँ। कहि देबे, बात बनी जाही बेटा। ते मोर गाँव के नाम ला पूछथस। हाँ। हे दे, राजनांदगांव बर ले जाबे वो। अई राजनांदगांव गा। डोंगरगांव बर ले आबे वो। हाँ। दोनों बीच में रथों वो। अई कहाँ रथस गा? मैं घोरदा रथों वो, घोरदा, घोरदा, घोरदा। ये दई, ते नांदगांव अउ डोंगरगांव के बीच के ढोरगा म रथस गा। अरे त ते ढोरगा म रथस, त काला खाथस पीथस रे? केकरा मैच कर रे? हत तोरे। ये पुछइया ओसने हे, अउ वो बतइया ओसने। अई, मैं तो बने केहेंव का गा? अरे वो ह घोरदा कथे, त ते ढोरगा म रथस, ढोरगा म। ये दई, ते ह घोरदा रथस। त बइरी पोती। अई, ते ह शिव अस का बेईमान नहीं तो। हो, हो, हो। मैं शिव, शिव। जब तक शिव हे, तब तक जीव हे। अरे जब तक शिव हे, तब तक जीव नहीं रे। जब तक ये जीव हे, तब तक ते शिव हस। नित काली परन दिन मर जबे बेटा, लेके मसान गन में भूंज दिही, हाड़ा गोड़ा ल धर के तोला नदिया म फेंक दिही। फेंक दिही का? अब ये तो समय ते कोन गाँव रथे गा? ए मोर बड़े टूरा हे। ए! नोहस ना, नोहस, नोहस। कोन ला कहे रे? अभी हुरहा दांत ह चिपक के। दांत चिपक ही। ए मदन हे, मदन। अई कोन गाँव के गा? हज्जू डोला, बाजार चिल्हाटी। अई वह डहन के गा? हाँ, हाँ। ये दई, मैं कोन ए कहत रहेंव गा? नहीं मदन हे। हाँ। त ते कहाँ जात हस वो? अई मोला किही गा। हाँ, हाँ। मैं जात हूँ मंदिर, वाह, वाह। भगवान के पूजा करे बर, हाँ। अउ ये शरीर के उद्धार करे खातिर मैं गा। हरे राम, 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 राम। जग पसारे जग जननी कहाए, भोग करत सब नारी। नारी। पूजा पाठ में देवी कहाए, भोजन परोसे महतारी। हमू मन ला संग लगा लेते दाई। अरे का होई? चलो मोर संग में मंदिर तहू मन हो। चलो, चल देबो। अई सुनत हो। हाँ। अई काया। हे तोरे छाया, हे तोरे चड्डा। काय? अरे तन रूपी काया। हे? काया, काया। काया? शरीर रूपी काया कथे गा। अरे मैं छाया सुना। बोला छाया। वइसा नहीं कहंव गा। हाँ। ये हमर शरीर ला काया कथे भैया। काया, काया, काया। कहात बा। हाँ। अई काया। ये तन रूपी काया। हवे अनमोल भैया। वाह, वाह, वाह। ये काया अनमोल हे भैया हो। राखव रे जतन के। काया हवे अनमोल भैया, राखो रे जतन के। काया हवे अनमोल भैया, राखो रे जतन के। सुनत हस? हाँ। हम सब ये माया में भुला गे। सब माया के बजार हे, माया में भुला हन वो। ये मोर दाई ये, ये मोर भाई ये कही। ए मन सब मोर नाती ये, ए दे मन सब मोर नतनीन ये। हाँ। सब माया में भुला हन। हमला राम भजन में कोई मन नहीं। कोई मन नहीं। आई काया। ए काया, काया। हवे अनमोल भैया। ए काया अनमोल हे, अनमोल हे दीदी हो। राखव रे जतन के। काया हवे अनमोल भैया। काया हवे अनमोल अरे, ले देखे हमर घर के सियान लगाव कि दुनिया ले बहिर हमरे घर सियान होई तैसे लगथे या। आई, उवत के जा रही ते बुड़त के आथे। तुरो मन घर सियान हे बहिनी, फेर हमर घर सरी अग्गी लगात ले नी होही वो। मोरे असन घर में खटा हे, दूसरा होती ते दू दिन नी रहती सीमांस, आ ले ले सियान ते हे घर में। ये काकी। आई, कोन अस ते हस का बाबू? कहाँ जात हस तें? ये दाई काला बताओं बाबू, कहाँ जात हस अइसे कहिथस? तोर कका बिहने के चाय पी के घर ले निकले हे वो। अउ कहाँ गे हे, कहाँ नहीं दाई? अइसे कहि गली डहन खोजे बर जात हंव या। कका ला वो? हाँ। अरे कका ल झन खोज बिना मतलब के। अई काबर ओ? कका हा बालोद जात होही सकिस। आ? बालोद। तार बाबू तहूँ अब्बड़ लबारी मारथस ईमान से। तोर कका हा बालोद जातिस त मोला घर में बता के जातिस दाई। से कम लगथे। अरे तो कका अइसे भी ते घर में नहीं रहे होबे। आई मैं घर में नहीं, दिन भर तो घरे में। हाँ, ये कस के पानी के बाबू तहन दिन भर घरे में हो। हाँ, तो ओतकी जनारी से हुआ वो। हाँ। तो मोला कहे तोर काकी नहीं हे, कहाँ गे हे ते? हाँ। तो मैं बालोद जात हूँ, बता देबे से किस मोला। आई वहाँ बालोद जात हूँ कहत से? हाँ। आई तोला अत्ती का जरूरी काम हे पर गिसे बाबू। ये कन मोला घर में बताबो, समय नहीं मिलिस ओ। ओकर काम असने छे, ओदे फलाना चल के चंदो कसन छे, ओदे ढकाना चल के चंदो कसन छे। घर के बुता हे बोहा रथे, रात दिन दूसर के बुता में जात रथे बाबू। आन देला घर में तब ओकर मंजल बता। चलो संगवारी हो। हेलो। मैं तो बिना बताए सबेरे से निकले हूँ। हेलो। हो सकथे सियनहिन मोला पता लगात होही, काबर बिना बताए निकलबे ना, तो वास्तविक में पता लगही, काबर बताए नहीं हो, लेकिन एक ठो खबर छोड़े हूँ बाबू करा, जरूर बताइस होही, चलो चलना चाहिए घर। ए, गली गली चिल्लात हे, देखे? अरे, काबर चिल्लात हस? हाँ, गली गली चिल्लात हस, अइसे कहिथस। हाँ। पीने चाय पी के तेहा घर ले निकले। यहाँ दे बेरा ह चल गे, अभी आथस, त तेहा रहेस कहाँ? ए दे, काकरो घर के सियनहिन मोला बिना बताए कहीं गे, तहने जरूर चिल्लाए चालू कर दे। काबर नहीं चिल्लाबो? ए, सियनहिन, हाँ। एला रख, एला रख। अरे भाई, सियान आदमी, मैं गांव के मंडल हरूं, आई? ते गांव के मंडलिन हरस। हाँ। अरे कोई भी लइका कहीं काम नहीं बने ना तो सियान के जरूरत पड़थे सियनहिन। वइसने टाइप के एक झन लइका ल जरूरत पड़ी तो मैं चले गे रहेंव बालोद और उहाँ ले काम बनाए के निकलत रहेंव ना सियनहिन। आई? तो भाई मोर समधी हा अचानक मुलाकात होइस समधी से। आई कोन हा? समधी हो। आई तो बालोद में कहाँ छपाल गए सोई हो? ए, देख भाई, वहू गांव के पटेल हरे, हो सकथे कुछु काम रहिस होही, चले गे रहिस होही, तो मुलाकात होइस, चाय ला पिएन, एक ठो बात ला बोलत रहिस सियान। आई, का बात बोलत रहिस सियान? चंपा के बारे में बोलत रहिस। आई हमर बेटी के बारे में? हाँ, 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 नोनी के बारे में। देख समधी, छोटे छोटे रहिस त हम लइका मन के शादी ल जरूर कर दे हन। हाँ। मगर आज चंपा आए जाए के लइक हो गे समधी। अरे बिदा के तारीख ला बांध देते, अउ उही तारीख में लइका बिदा ल कर देते कि बोलत रहिस सियनहिन। आई, त तुमन का कहे या? मैं कहेंव, देख समधी, अरे दुए झन गोठियाबो त मजा नहीं आए, घर में आ जाते अउ सियनहिन भी रहतिस साथ में, तारीख ला बांध देतेन, उही तारीख में लइका के बिदा ल मैं कर देतेंव, कहिके बोलेंव। आ, बने केहे हस वो, बने केहे हस। हाँ, हो गे। रात दिन जाथस, डौंडी जाथस, रात दिन जाथस। हाँ, जाबो, सियान आदमी ओकर काम ला बनावत हँव, हाँ जी। ओकर काम ला बनावत हँव कहिके, अउ घर के काम ला तेहा बना। अरे होइस का तेला बता दे तब रे भाई। हाँ, ते काला जानबे होइस का कहत, बने तो पढ़ाहूँ, हाँ, लिखाहूँ, नौकरी लगाहूँ, अइसे कहिके अइसे। हाँ। अभी पढ़ाई लिखाई छोड़ा के रात दिन ओकर बर भैंसा चराए बर भेजे। तोर दिमाग खराब हे, हाँ। खराब हे। ते नइ जानस, अतकी बड़ बड़ रहेन हमन। तब के पटेल के अउ मोर दोस्ती, पटेल बिगर मैं नइ रहँव, पटेल मोर बिगर नइ रहय। अरे मिही केहेंव, देख यार पटेल, अरे कतिक दिन ले दोस्तीदारी में चलत रबो। अरे लइका मन के शादी ल दूनों झन के कर देथन, तोर लड़का हे, मोर लड़की आहे। अरे दोस्ती ल हम रिश्तेदारी में बदल देथन कहिके, त ते बिगाड़ना चाहत हस। हाय, तोर दोस्ती ल धर के घर में ते बइठे रहो। हाँ, बइठे हन। अब वो पटेल अपन दोस्त का निभाथे? का होगे? का होगे? वइसन दोस्ती नहीं भइया होतिस ओहा। आज अपन लइका ल पढ़ातिस लिखातिस त मैं ह जानतेंव, हाँ। कइसे बात करथस? मोर लइका ल मैं काकर सन बिदा दूं तेल मैं जानहूं। जे अच्छा नौकरी वाले रही, जे अच्छा पढ़े लिखे वाले रही, तेकर संग में मोर बेटी के बिदा दूं, फेर वो भैंसा चरवाहा बिदा मैं ह नहीं देंव, हाँ। अइसे तोर विचार हे? हाँ। अउ काली बिहने जुआर समधी हमर घर अवइया हे रे भाई। आई वहाँ काली आहूं कहत हाँ भाई, यही। आई आवन दे ओला ये घर में, हाँ। ओकर नेवता ला मैं ह करहूं। देख सियन, ए बात ला तीच जानबे, मैं नइ जानों। ओकर बर फिकर मत कर। हाँ। हाँ। अउ ये बता मोला, का बात हे? लइका कहाँ हे, लइका? ये चंपा? दाई हमर चंपा बेटी। हाँ, चंपा। अपन महाप्रसाद घर बइठे बर जात हे किसे, अउ बइठे बर गे हे। एकरेच बर भड़कथों सियनहिन, समय ला ते जानस नहीं। देख, लइका के कॉलेज जाए के टाइम हो गे हे, अतिक जल्द ते लइका ल खोज के नइ लास, कतिक जा नहाही, कतिक जा खाना खाही, कॉलेज जाही। सही बात हे चंपा के बाबू। हाँ, हाँ। यहू लइका ल जल्दी आ जाबे कि अतिक जल्द आवत नहीं हे, बेरा हर चघ गे हवय या, तेकर ले मैं जात हूँ बुला के लाहूँ, अउ खवा पिया के मैं सुंदर कॉलेज जा लक्ष्मी, जाओ, जा। जनाब हैदर आसिम खान भाई, आपकी तरफ से 20 रुपए का सम्मान राशि प्राप्त हुआ है। अब तक हमने 20 रुपये संग्रहित किए हैं। जनाब, आपको हृदय से कोटि धन्यवाद।